बता दें कि पंजाब से नशा खत्म करने के लिए चलाए गए युद्ध नशे के विरुद्ध मुहिम के तहत पुलिस चेकिंग अभियान के साथ साथ लोगों में सुधार लाने के लिए कई हथकंडे अपना रही है इस मुहिम का असर भी देखने को मिल रहा है आजकल नशा चढ़ाव केंद्र में मरीजों की संख्या बढ़ गई है और लोग नशा छोड़ने के लिए रोजाना दवा लेने पहुँच रहे हैं पुलिस का कहना है कि आप नशा बेचने वालों का नाम पता पर्ची पर लिख बॉक्स में डाल दीजिए पकड़ने का काम हमारा है पुलिस ने अभियान को रफ्तार देते हुए शहर के खास पॉइंटों पर सूचना बॉक्स लगाने शुरू कर दिए हैं जिसके दस थानों और तीन चौकीयों के अलावा बस स्टैंड और सिविल अस्पताल में कुल पंद्रह बॉक्स लगाए जाएंगे पुलिस के मुताबिक अगर कोई भी व्यक्ति नशा करने वाले और बेचने वाले के बारे में बताना चाहता है तो उसकी सूचना लिखकर बॉक्स में डाल सकता है सूचना देने वाले की जानकारी गुप्त रखी जाएगी बने रहो हमारे साथ तो देखते रहो देखो जी पठानकोट जिले में अलग अलग जगह सार्वजनिक सार्व जगह बक्से देखो वाइट रंग युद्ध नशा बेसिकली शिकायत बक्से ने कोई भी व्यक्ति ज औरत ज ਪਠਾਨਕੋਟ ਦਾ ਜਾਂ ਬਾਹਰ ਦਾ ਵੀ ਨਿਵਾਸੀ ਹੋਵੇ ਜਿੱਥੇ ਵੀ ਬਦਸਾ ਦੇਖਦਾ ਨਸ਼ੇ ਦੇ ਤਸਕਰਾਂ ਜਾਂ ਪੈਡਲਰ ਜਿਹੜੇ ਕਿ ਨਸ਼ੇ ਦੀ ਸਪਲਾਈ ਕਰਦੇ ਆ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿਰੁੱਧ ਗੁੱਪਤ ਸੂਚਨਾ ਦੇ ਲਿਖ ਕੇ ਦੇ ਸਕਦਾ ਚਿੱਠੀ ਪਾ ਸਕਦਾ ਉਹਦੇ 'ਚ ਔਰ ਉਹਦੇ 'ਚ ਆਪਣਾ ਨਾਮ ਪਤਾ ਐਡਰੈਸ ਇਹ ਜਿਹਾ ਕੁਝ ਲਿਖਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਸਿਰਫ ਸੂਚਨਾ ਦੇਣ ਦਾ ਮਕਸਦ ਦੇ ਤਹਿਤ ਆ ਉਹ ਅਸੀਂ ਵੈਰੀਫਾਈ ਕਰਾਂਗੇ ਜੇਕਰ ਉਹ ਸੂਚਨਾ ਸੱਚੀ ਪਾਈ ਜਾਂਦੀ ਆ ਤੇ ਤੁਰੰਤ ਉਸ ਤੇ ਐਕਸ਼ਨ ਹੋਏਗਾ ਇਸ ਮਕਸਦ ਨਾਲ ਅਲੱਗ-alag ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਅਸੀਂ ਸ਼ਿਕਾਇਤ ਬਕਸੇ ਲਾਏ ਆ ਤਾਂ ਕਿ ਲੋਕ ਕਈ ਵੇਲੇ ਡਰ ਦੇ ਮਾਰੇ ਕੋਈ ਫੋਨ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਕੋਈ ਥਾਣੇ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਕਿਸੇ ਡਰ ਕਾਰਨ ਉਹਨਾਂ ਦਾ ਡਰ ਖਤਮ ਹੋ ਜਾਵੇ